नैहर के दुलारी ने बबकैसे जी पापा के दुलारी ने बबकैसे हमरा चढ़ल बा जवान चलब कैसे हमरा चढ़ल बा जवान चलब कैसे ए जीताब की रोटी तावे रही गइल ए जी रोटी के खवैया शाम चाली गई ए जी रोटी के खवैया शाम चाली गई ए जी 100 रुपया ऊपर पैसा सट पेनहु न जाने बलम कैसा पैंट पेनहु न